ਨਹੀਂ। ਪਿਆਰ ਪੰਜਤਨ ਦਾ ਦਿਲ ਵਿੱਚ ਹੋਵੇ, ਪਿਆਰ ਪੰਜਤਨ ਦਾ ਦਿਲ ਵਿੱਚ ਹੋਵੇ, ਫਿਰ ਜੰਨਤ ਵੀ ਦੁਸ਼ਵਾਰ ਨਹੀਂ। ਉਹ ਜ਼ਿੰਦਗੀ ਕਿਹੜੇ ਕੰਮ ਦੀ ਏ, ਜਿੰਦਾ ਪੰਜਤਨ ਦੇ ਨਾਲ ਪਿਆਰ ਨਹੀਂ। ਇਸ ਘਰ ਦਾ ਲੰਗਰ ਮੁੱਕਦਾ ਨਹੀਂ, ਕਦੇ ਖਾਲੀ ਸਾਇਲ ਵਲਦਾ ਨਹੀਂ। ਇਸ ਘਰ ਦਾ ਲੰਗਰ ਮੁੱਕਦਾ ਨਹੀਂ, ਕਦੇ ਦਰ ਤੋਂ ਸਾਇਲ ਖਾਲੀ ਵਲਦਾ ਨਹੀਂ। ਇੱਕ ਵਾਰੀ ਮੰਗੇ ਜੋ ਪੰਜਤਨ ਤੋਂ, ਇੱਕ ਵਾਰੀ ਮੰਗੇ ਦਰੇ ਪੰਜਤਨ ਤੋਂ, ਉਹ ਮੰਗਦਾ ਦੂਜੀ ਬਾਰ ਨਹੀਂ। ਉਹਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਕਿਹੜੇ ਕੰਮ ਦੀ ਏ, ਜਿੰਦਾ ਪੰਜਤਨ ਦੇ ਨਾਲ ਪਿਆਰ ਨਹੀਂ। ਕੁਰਾਨ ਕਰੀਮ ਜੀ ਆਇਤ ਕਰੀਮਾ ਤਿਲਾਵਤ ਕਯਮ। माशाअल्लाह, हमारे मां तो मोहम्मद बिलाल असां पाए पाए हाणे वॾा थी विया आहियूं। तवज्जह कयो, कुरान करीम जी सूरह रद जी आयत आख़िरी तिलावत कई अथमि। कहिड़ी सूरत? सूरह रद आख़िरी आयत। वयक़ूलुल्लज़ीन कफ़रू लस्त मुरसला कुल कफ़ा बिल्लाहि शहीदम बैनी व बैनकुम वमन इंदहु इल्मुल किताब। तवज्जह रहे कुरान करीम जे मथां मिलाद अली उल मुर्तज़ा पियो पढ़ां, गौर सां ॿुधजां। मुंहिंजे बेनियाज़ रब फरमायो, ओ मुंहिंजा महबूब जी, मुंहिंजा करीम आका, वयक़ूलुल्लज़ीन कफ़रू लस्त मुरसला। मुंहिंजा मुस्तफ़ा, इहे काफ़र तुंहिंजे रिसालत जो इनकार था कनि। जी मुंहिंजा करीम रब, कुल ओ मुंहिंजा महबूब, अॼु पंहिंजा लबड़ा खोल, अॼु मुंहिंजा मुस्तफ़ा पंहिंजा लबड़ा खोल, अॼु मिठड़ी ॿोली ॿोल, कलाम मां ख़ुदा जो ज़ुबान तो मुस्तफ़ा जी छा पढ़। कफ़ा बिल्लाहि शहीदम बैनी व बैनकुम। मुंहिंजा महबूब ऐलान कर त तव्हां ऐं मुंहिंजे दरमियान में मुंहिंजे रिसालत जो गवाह मुंहिंजे लाइ मुंहिंजो अल्लाह काफ़ी आहे। बेनियाज़ रब पंहिंजे गवाहीअ जो हबीब जे आॾो ऐलान कराए। अॻियों आयत जो हिसो निहार, वमन इंदहू इल्मुल किताब। अल्लाह पंहिंजी गवाही ॾेई करे पंहिंजे महबूब खे फरमायो, महबूबा तुंहिंजो रब बि तुंहिंजे रिसालत जो गवाह आहे। ऐं मन इंदहू इल्मुल किताब, ॿियो उहो तुंहिंजे रिसालत जो गवाह आहे जंहिं वटि किताब जो इल्मु मौजूदु आहे। ميان محمد رفيق ميت لا موضوع تي آيو آهيان غور ڪجان. هاڻي قرآن چئي ته قرآن پڙهندو وڃان، محبوب جو فرمان چئي ته فرمان پڙهندو وڃان، دل کولي رڳي تون ٻڌندو وڃ. هاڻي ڪتاب جو علم ڪنهن وٽ آ؟ اڄ تو وٽ به قرآن جو علم آ، مولوي وٽ به قرآن جو علم آ، هر ڪلمي وارو منهنجي مصطفيٰ جي رسالت جو گواهه آ. چئي ڇڏ ابوبڪر صديق به گواهه آ، عمر فاروق به گواهه آ، عثمان ذوالنورين به گواهه آ.